बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। न्यू एजुकेटर चैनल में खुश आमदीद। आपने देखा होगा कि इंग्लिश में अक्सर वर्ड्स जो होते हैं इनकी प्रोनाउंसिएशन सिमिलर होती है, लेकिन इनके मीनिंग्स में फ़र्क होता है। ये मुख्तलिफ कंटेक्स्ट में इस्तेमाल होते हैं। ये अल्फाज अक्सर कंफ्यूजन का बायस बनते हैं और गलत कम्युनिकेशन और गलतफहमियों का बायस बन सकते हैं। आज की इस वीडियो में हम इन अल्फाज के बारे में पढ़ेंगे, इनकी डेफिनेशन, इनका इस्तेमाल और कुछ मिसालें ज़ेर गौर लाएंगे। नंबर 1 है देयर, THEIR देयर, THERE देयर और THEY''RE। देयर जो है ये पोजेशन को शो करता है, यानी किसी चीज़ का किसी लोगों के ग्रोह से ताल्लुक़ ज़ाहिर करता है। मिसाल के तौर पर द स्टूडेंट्स फॉरगॉट देयर टेक्स्ट बुक्स, यानी तलबा अपनी निसाबी किताबें भूल गए। देयर से मुराद है मुकाम या जगह। मिसाल के तौर पर द पार्क इज़ ओवर देयर, यानी पार्क वहाँ है। या देयर आर 5 एप्पल्स ऑन द टेबल, ये यानी मेज पर 5 सेब है। दे आर की कंट्रैक्शन है ये। एग्जाम्पल है इसका, दे आर गोइंग टू द मूवीज, यानी वो आज रात फिल्मों के लिए जा रहे हैं। नंबर 2 है इट्स और इट्स जो है इट की पॉजेसिव फॉर्म है, जो कि इस बात की निशानदेही करने के लिए इस्तेमाल किया जाता है कि कोई चीज़ किसी चीज़ या जानवर से ताल्लुक़ रखती है या इससे वाबस्ता है। एग्जाम्पल है इसकी, द कैट लिक्ड इट्स पास, यानी बिल्ली ने अपने पंजे चाट लिए। इट्स जो है ये इट इज़ या इट हैज़ की कंट्रैक्शन है। एग्जाम्पल है इसकी, इट्स रेनिंग आउटसाइड, यानी बाहर बारिश हो रही है। या इट्स बीन अ लॉन्ग डे, ये एक लंबा दिन हो गया है। नंबर 3 है अफेक्ट और इफेक्ट। अफेक्ट जो है एक वर्ब है जिसका मतलब है इन्फ्लुएंस होना, असर अंदाज करना या तब्दीली पैदा करना। मिसाल के तौर पर द लाउड नॉइज इफेक्टेड माई कंसंट्रेशन। और इफेक्ट जो है एक नाउन है जो किसी चीज़ के रिजल्ट या कंसिक्वेंसेस को कहते हैं। मिसाल के तौर पर द म्यूजिक हैड a positive effect on his mood। कम्प्लीमेंट और कम्प्लीमेंट। कम्प्लीमेंट एक नाउन है जिसका मतलब है कोई ऐसी चीज़ जो किसी और चीज़ को मुकम्मल या बढ़ाती है। मिसाल के तौर पर द रेड शूज़ आर a nice compliment to her dress। कम्प्लीमेंट जो है वो एक नाउन है या वर्ब है जो कि किसी की तारीफ को जाहिर करते हैं। मिसाल के तौर पर शी रिसीव्ड मैनी कम्प्लीमेंट्स ऑन हर कुकिंग स्किल्स। देन और देन जो है एक वर्ब है जो आमतौर पर वाक़यात की तरतीब या किसी ख़ास वक्त की निशानदेही के लिए इस्तेमाल
ہوتا ہے۔ مثال کے طور پر we went to the store and then we went to the movies۔ then جو ہے موازنہ کرنے کے لیے استعمال ہوتا ہے۔ مثال کے طور پر he is taller than his brother۔ accept اور accept قبول کرنا، یعنی کسی چیز کو قبول کرنا یا ایگری ہونا، کسی کی بات سے متفق ہونا یا کسی چیز سے متفق ہونا، کسی چیز کو قبول کرنا۔ مثال کے طور پر she accepted the job offer۔ accept سوائے، خارج کرنا یا چھوڑنا۔ مثال کے طور پر everyone was invited except for John۔ کیپٹل اور کیپٹل دارالحکومت کو کہتے ہیں، یعنی کسی ایسے شہر کا حوالہ دیتا ہے جہاں کسی ملک کی حکومت واقع ہے، یا دولت یا مالی وسائل کو بھی کیپٹل کہتے ہیں۔ مثال کے طور پر واشنگٹن ڈی سی از دا کیپٹل آف یونائٹڈ اسٹیٹس، یا انویسٹرز آر سیکنگ ٹو ریز کیپٹل فار دیئر اسٹارٹ اپ۔ دوسرا جو کیپٹل ہے یہ خاص طور پر ایسی عمارت سے مراد ہے جہاں قانون ساز ادارہ ملتا ہے۔ مثال کے طور پر the protesters gathered outside the state capitol، یعنی مظاہرین ریاستی دارالحکومت کے باہر جمع ہوئے۔ پرنسپل اور پرنسپل جو ہے یہ ایک بنیادی سچائی، قانون یا عقیدہ ہوتا ہے۔ مثال کے طور پر he has a strong moral principle that guides his decisions۔ اور دوسرا جو پرنسپل ہے یہ اسکول کے سربراہ کو بھی کہتے ہیں، یا سم آف منی بھی ہو سکتا ہے۔ اور جو مین یا امپورٹنٹ، جو بہت ہی مین یا بہت امپورٹنٹ ایلیمنٹ بھی ہو سکتا ہے۔ مثال کے طور پر the principal will address the students in the assembly، یا the principal reason for success is hard work۔ اسٹیشنری اور اسٹیشنری جو ہے ساکن کو کہتے ہیں۔ یہ ایک ایڈجیکٹو ہے جس کا مطلب ہے حرکت نہیں کرنا، اموبائل جو ہوتا ہے۔ مثال کے طور پر the car remained stationary at the red light۔ اسٹیشنری جو ہے دوسرا والا اسٹیشنری، یہ اس سے مراد تحریری مواد جیسے کاغذ، قلم اور لفافے ہے۔ مثال کے طور پر I need to buy some stationery for my office۔ یہ صرف چند ایگزامپلس ہے کنفیوزنگ ورڈز کی انگلش گرامر میں، اور بھی بہت سے کنفیوزنگ ورڈز موجود ہیں۔ ان کا استعمال کرتے وقت سیاق و سباق بہت اہم ہے، لہٰذا مخصوص معنی اور استعمال پر توجہ دینے سے الجھن سے بچنے میں مدد مل سکتی ہے۔ ویڈیو اچھی لگے تو لائک ضرور کیجیے گا اور دوستوں کے ساتھ شیئر کیجیے گا، اور مزید اس قسم کی ویڈیوز کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کیجیے گا۔ تھینکس فار واچنگ۔